सीखी थी। राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। जीजी, कहाणी सुणियो। एक कै बेबे दो बाळक थे। हाँ। एक लड़का अर एक लड़की। हाँ। अर उसका पापा गुजर रह्या था। छोरी बड्डी थी, आच्छी बड्डी थी। अच्छा। अर उमड़ी सादी थी वा। अर छोरा था छोटा। हाँ। तो छोरी ब्याह ब्यूह दी, बाळकां आळी होगी। फेर वो भाई कै ब्याह ताईं बोल्या, बेटा, बेबे नै ल्या एक हफ्ता कै पहले, हाँ। हमने छोरी आऊं जब बेटा का ब्याह खेल लिया कर। हाँ। बोल्या, ठीक सै। वो जीजी गया लेण अपणी बाहण नै। हाँ। तो गया तो बोल्या, भाई, मौसी घाल दे मेरी बेबे नै, मेरा ब्याह आ गया न्यू न्यू। हाँ। बोल्या, ठीक सै बेटा, बूझ ले, अपणे जीजा नै बूझ ले, आजकल तो छोरयां तै भी बूझे बिना भाई। हाँ। बुढ़िया भर ली वे नाट ज्या, घर में कोई तो बूझणी पड़्या कर। तो बोल्या, ठीक सै, ब्याह में तो मैं ना नाटूं। तो न्यू बोली कि मेरी चैन गुट्ठी भी ले जांगी। हाँ। वा थी सादी ए। हाँ। बोल्या, ना, मैं ल्याऊंगा तन्नै, ब्याह में तो पहरणी सै, मान्नै ना। हाँ। न्यू बोली, ना, गीत बाकलिया में पहरूंगी, सुथरी लागूं। अर दे मैं तो लेके जांगी। न्यू जाण्या क्यूं रुसाई, पर तू चौकस ले जाइए इन्नै। हाँ। बोल्या, ठीक सै जीजी। एक छोटे पर्स में घाल की अर बैग में घाल दी उसनै। हाँ। तो फेर वो भाई बोल्या, बेबे, मैं बुआ नै भी ल्याऊंगा अर तू बस में दी सै बैठा। हाँ। अर तू अपणा आराम तै उतर लिए अड्डे पे। बोल्या, ठीक सै। तो जीजी, राह में एक दर्शना तेरे कैसी बैठ ली, एक साथण बणा ली। हाँ। एक आधी सी होया करै सै, 10 मिनट में अपणा बणा ले कसूता। वाह सुमित्रा। सुमित्रा स्याणी सै न्यू, कसूते इसे घुल मिल गई उस गैल। हाँ। मन्नै कोनी सारी तो न्यू बता दी, मैं चैन गुट्ठी कित धर री सूं। हाँ। ओड़ै एक परस में धर री, तेरे जीजा नै बाहण बणा ली। हाँ। बोल्या, तेरे जीजा नै बोल्या, चौकस ले जाइए इसनै। हाँ। अरे बेबे, मैं तो उस गाम में जांगी, मेरे भाई का ब्याह, तली तोड़ बता दी। हाँ, सारी। सारी बता दी। हाँ, हाँ, फेर न्यू बोली, ये मैं फ्रूट ल्याऊं सूं, मेरा बैग चौकस पकड़ लिया, देखे इन टुम्मा पे न्यू हाथ राखिए। बोली, ठीक सै। जीजी, उसकै काळा छा गया, हाँ। वा उसी चैन पहर री थी, हाँ। के करया, वा तो उसमें घाल दी। घाल दी, हाँ। अर सोने की गुट्ठी अर चैन खुद नै काढ की, हाँ। अर वे दोनों चीज उसमें घाल की, अर आके न्यू बोली, ले बेबे बैग, अर उड़ै हाथ लावै तो वे भाई चुप है, हाँ। जाणै का वे सै। हाँ। बोले, ठीक सै बेबे, कित इब उतर लेगी न तू? हाँ। अर अपणी न्यू नी बताई मैं कुण से गाम में जांगी, हाँ, कित जांगी। स्याणी थी ना, वा तो इतनी भी अपणा ना बताया। वा स्याणी थी। पूछ गई, भाई तो सांझ नै आया बुआ नै लेके, बोल्या, सही पूछ गई थी? हाँ भाई, सही पूछ गई, मन्नै तो मेरी इसी बाहण मिल ली, उस ताईं बैग दे दिया चौकस ए, अर वा तो गोड्डे में ली बैठी रही कती इसी। जीजी, ब्याह बण जाणी, गीतां में पहरिए तू। दिखाइए काकी ताइयां नै। हाँ। बोले, उसकी माँ न्यू बोली, ए बावळी, कोई नहीं, बा मत पहर, धरी रहण दे। तो ब्याह तै पहलड़े दिन फेर न्यू बोली, ना, आज तो पहरूंगी, काढ की देख तुम तो कती वा पीतळ की चैन अर गुट्ठी। वो बावळी नै तो जब भी ध्यान ना करया, उसकी माँ न्यू बोली, आए छोरी, या तो मन्नै ना लागी सोने की तेरी चैन। हाँ। बोली, ना माँ, मैं तेरे जमाई नै घाली परस में मेरा चौकस ए, अर बैग में लेके आई मैं। हाँ, हाँ। न फेर गुट्ठी देखी, बोली, ए भाई, ना, या तेरी गुट्ठी ए कोनी। हाँ, या तो पीतळ की सै। हाँ, पीतळ की सै। बोले, तन्नै कित के यो कुकरम, कित के मर वो कढ़वाया, ये तेरी चैन तो कोनी ना, या तेरी गुट्ठी। कित रासा रोप्या। हाँ, फेर उस तै बूझण लाग गे बावळी तै, बोली, मैं तो न्यू न्यू अर एक कै गैल बतलाई थी, उससे तै बैग दिया था। सौंप दिया सब कुछ। सब कुछ सौंप दिया। दिया के था, बता दिया के था, बता दी सारी। जा रही थी, न्यू न्यू। ना बतावै तो क्यूं झोळा नै टटोळै, दे बावळी पूछे। टुम्मा पे। हाँ। तो ब्याह, बोले, इब तो कोई बात ना, ई छोरी का जी दुखी रहेगा, इन्नै कुछ मत कहो। ब्याह हो लेण दो, इब यो टोटा तो म्हारा हो गया, अर उनका भी गरीब ब्योंत कती। हाँ। वा माँ न्यू बोली, बेटी, के कदे देखांगे, करवावांगे, वो बटेऊ के कहेगा हमनै। हाँ, तन्नै तो मार दिया। हाँ, तन्नै तो जीते मार दिया, हम के ब्याह में ले आए तन्नै। हाँ। तो ब्याह हो लिया, महीना सारा हो गया। अर जिसनै काढ़ी थी ना, हाँ। उस गाम में एक इसा महाराज आ गया, बोल्या, 10 दिन ताईं रोज सुणो उसके वचन। हाँ। वो कथा करै था, के सुणावै था। हाँ। उसका घरआळा न्यू बोल्या के रोज जाया कर, सुण के आया कर उसनै। हाँ। थोड़ी बहुत लत उसकी बेरा थी कि आदमी आदमी नै। हाँ। कि या चोरी चारी तै खाण पीण की चीजां भी ना छोड़्या करती। ना छोड़्या करे, हाँ। उसकी माँ बताया करती, देखा या छोड़े दे। हाँ। तो जीजी वो न्यू कह चोरी करे नरक में जा, वो समझावे इसी इसी बात। हाँ। रोज ले अर सोचे अर खाट में पड़ गई, वा तो 10 दिन तक कत्ती सूख गई। हाँ। वो न्यू करे, इसका के हो रहा सै? बोले, तू जा तो बढ़िया चीज सुणन। हाँ। अर तेरा, तू क्यों घटती आवे सै, के बात सै? तो उसका भीतर में भीतर में वा चोरी आली उसका चुभ बात। हाँ। बोली, आज तो बताऊंगी। आखिरी दिन वो महाराज बोल्या, भाई, ये चार पांच काम कत्ती छोड़ दो और तमने कोई नहीं रोकेगा। ये चोरी जारी, ये पांचों चीज बताई उसने, काम करो दिए। हाँ। अर तै न्यू बोली, एक बात बताऊं, मेरे धोरै तो इतनी भारी गलती हो रही सै। हाँ। बोले, बता दे, उसका भी क्या मैं तो समाधान काढ़ाएंगे। काढ़ाएंगा, हाँ। बोली, न्यू न्यू है ना, बस मैं, अरे, अपने तो यो एक गाम छोड़ के आगले में गई सै वा। हाँ। अर मन्ने तो उसकी चैन अर गुट्ठी पे मेरा जी डग गया। वा न्यू न्यू मन्ने झोला देगी, उन सारी बताई। हाँ। तो न्यू बोल्या, आज तो होगी सांझ, हाँ। तड़के चाल मेरी गैल। हाँ। वे तड़के काम कुम करके और वो लेके तो अपना तो पतो दे राख्यो थो। वो ना सारा दे राख्या था। हाँ, हाँ। अक म्हारा तो घर भी बाहर वाई ए सै। हाँ। बेबे तड़के उन आगे करके ले गया, हाँ। बैठा के। अरे बाहर वाई ए बतावे थी, पीपली बंध रही, बोली पहले बूझ भी ले ना कह सके। हाँ। बोले भाई शेरा का ब्याह होया सै इब न्यू न्यू। बोले हाँ भाई, छोरे का ब्याह था। और पिछाण भी सुथरी थी एक ब्याह। हाँ, बोले एक महीना होया सै। हाँ। फिर भीतर न गया तो वे बैठे थे, दो एक आदमी हुक्का पीवे, हाथ जोड़े, बोले भाई, इब सी ब्याह होया छोरे का, के नुकसान होया थारा? हाँ। बोल्या भाई, ब्याह हो गया खूब सुथरे ढाल, पर छोरी की म्हारे तो नुकसान हो गया, चैन गुट्ठी खूगी, यो नुकसान तो हाँ, यो तो म्हारा ही हो गया। म्हारा ही हो गया। और म्हारो भी ब्यूत कोनी रे भाई, हाँ। करांगा के मैं तो, हाँ। तो बोल्या भाई, देखे, चाहे कुछ कहियो, हाँ। न्यू न्यू या मेरी घरआली सै, हाँ। भाई, थारा मैं तो पायां पड़ूं सूं, ये थारी चैन गुट्ठी ल्यो। हाँ, अर बहुत इसको लालच आ गयो भाई। लालच आ गया। हाँ। अर भाई, इब वे न्यू बोले, कोई बात नहीं, न्यू कह्या करे, तड़के का भूल्या सांझ ना आ जाए, भूल्या ना कह्या करे। ना कह्या करे। उनने जीजी खूब राजी खुशी उन ताई चा पाणी बनाया। और फिर देख, तो उसमें भी इसकी बुद्धि बदल गई, तो वो भी बहुत बढ़िया सै, ना बतावे तो के जान पाटे। अकरम का सोना कितना था, 6 महीने पाछे। हाँ। तू 6 महीना की कसम, 10 साल पाछे मिल जा, खेत में भी पा जा। हाँ, सोना करम का कितना भी ना। और न्यू कह्या करे, खुया भी बुरा और पाया भी बुरा। हाँ। तो उसने पाया थोड़ी, तो उसने तो चोरी, उसका बुरा क्यों होगा? उसने तो चोरी करी तो थी। चोरी करी थी। हाँ। फिर न्यू बोले के भाई, तम तो इतने अच्छे आदमी सो, आणा जाणा कर ल्यो। उनने तो फिर आणा जाणा करया, अर वे छोरी की टूम पुछाई, अर उन गलती मानी, जब फिर वा माणस बन गई। वो आदमी बोले, आगे तो कती मैं तो तेरी गैल जाऊंगा, मेरी एक छोटी है, मतलब गलती मत कर दिया, बहुत तेरी छोटी सोच थी, इतना गंदा काम करया तने। तो बेबे ठीक या तो कहानी थी। इसमें न्यू ए सै जीजी, वो कह्या नहीं करें, तेरे अंदर मालिक बैठा, क्यों बार बार क्यों टोवे सै, तेरे अंदर मालिक बैठा, तू बाहर क्यां टोवे सै, गंगा नावे, जमना नावे, गिरधनी भी नावे सै, गंगा नावे, जमना नावे, गिण गिण गोते लावे सै, पाणी में नीम नहीं सै, पाणी में राम नहीं सै, क्यों झूठा नाक डबोवे सै, पाणी में राम नहीं सै, क्यों झूठा नाक डबोवे सै, तेरे अंदर मालिक बैठा, बाहर टोवण क्यों जावे सै, तेरे के बैठ्या, तू भार टोवण क्यों जावे सै? तो